पार्टी करत हन, वाला पूरा पार्टी देवत हन घर में बना के। देखो, ये हरे इमली पानी, ये हरे इमली पानी और ये हरे मीठा पानी, ऐसे ये हा आलू चटनी और ये हरे गुपचुप। अभी अपने कना अभी लेके आबो, वहाँ भी चलावत है। तो चलो, हमन अभी खात हन, ओकर मजा लेबो और आप मन पूरा वीडियो देखो संगवारी हो। तो चलो, देखत रहो आप मन ना। नानी के लगी लाया था। देवी और सज्जनों, यहाँ पर मौजूद पार्टी करते हुए। कृपया शांति बनाए रखें और चुपचाप। यहाँ पर जल्दी जल्दी नहीं बना पा रहे हैं। नहीं बना पावत हन भाई। हमको भी नंबर लगा। ये दे, निकालो, खाए ना तो। आजा, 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 बेटा, आजा, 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 आजा। ये देखे, एमा ला खा। मैं भर के ला रहा हूँ। आएगा तुमको। दोनों मिक्स करके बनथे। ऐसे नहीं कहा था का? हाँ, दोनों मिक्स करके करबे तब ठीक लगथे। मजा आ गया तो। हैं? अब हमन आन तो देखबो। शेयर करबो। हमर मौसा सब वीडियो देखथे। मम, मम दे यार, बोला यार, मम, मम दे। लान यार। दे यार, मम। एकर बनाना है। अंदर डालना हो। त गुपचुप के मजा लेथो त कइसे लगत हे गुपचुप बहुत अच्छा लगत हे। एला पूछ। ये ज्यादा खाथे। टेस्ट कइसे बने मौसा? मौसी कइसे लगत हे? एक नंबर। हाँ। टेस्ट बहुत अच्छा। तो सबो झन ह, संगवारी मन ह लेवत हे मजा। हाँ, यहाँ पापा माँ मन भी देखे पूरा ब्लॉग। ये दे माँ ह मजा लेथे गुपचुप के। पिताजी, मौसी हे। संगवारी मन ला जय जोहार तो नहीं कहा था वो, कैसे? सबो झन जय जोहार कहा। संगवारी मन ला जय जोहार। ए दे सिद्धि ह मजा लेवत हे गुपचुप के, अकेला अकेला। मुकुंद ह सुक्खा सुक्खा खा दे। ये मुकुंद दे दे ने। यहाँ देख धमेला हवे, ओती अभी तलावत हे। अउ कतना तल अउ मत तलो, अउ मत तलो, अब भैया पानी बढ़ाओ, पानी ला। पानी सिराने वाला, पानी बनवाओ। हाँ, होही ओतका पानी ना। नहीं, वो हमन गुपचुप खाए कंपटीशन करत हन आज। अउ गुपचुप खाए में बहुत मजा आवत हमन ला। और टेस्ट कैसे बने हे गुपचुप के? एकदम बढ़िया। टेस्ट बहुत अच्छा बने हे। अच्छा। बहुत मजा आ गई। मोला रोज बुलाती तो मैं रोज आते गुपचुप खाए। बहुत तरफ अपन राय दो अपन सबो झन। तुमन ला कैसे लागत गुपचुप खावत हो तब? बने लागत हे। जिया ला पूछ ना कैसे लागत हे। तोर ला आए के अउ मन लागही नहीं गुपचुप। ये दे नोनी हे। ये हमर नतनीन हरे। हाँ। जिया, जिया रानी। प्यार से मैं जिया रानी कहता हूँ। गुपचुप के मजा लेत हे। जेला गुपचुप खाना हे ते कमेंट करो, और जेला पानी पीना हे ते लाइक करो, और जेला दोनों करना हे ते सब्सक्राइब करो। एकदम एक नंबर, परफेक्ट। भरपेट गुपचुप पार्टी। ये मोर संगवारी हरे। ये है। प्यार से मैं मायावती कहता हूँ। अउ मौसी ह कैरम बोर्ड के मजा लेत हे, साथ साथ गुपचुप के साथ साथ। ये दे कैरम बोर्ड खेलत हे। यूट्यूब पे आही अउ देखले तो। अब गुपचुप ला खा दे ना। कैसे मैं बैठूं? भाई साहब, एक इंट्रोडक्शन दे। मैं ब्लॉग से ससुराल गई हूँ, वहाँ कोसमखुटा में ऐसे का। तो रोज दिन गुपचुप खाना हे तो हमर घर आओ, ठीक हे? अउ तुमन ला कैसे लागत गुपचुप खात हो त? मस्त। परफेक्ट। ए वाला, एला तोला कल बुलाए रहे त तहूँ आ हवस नहीं। हाँ। गुपचुप खाए बर आहूँ करके केहे त हाव। देखो संगवारी हो, ए हरे मोर भाई, मोर ननद के यहाँ के, ए दे, अउ एकर बच्चा हे, भांची हे, अरे हरे मोर मौसा, अउ ये मोर जेठानी के ओकर बेटी भतीजिन हरे मोर। चलो अउ दिखलात हंव, ए हरे मोर नानी सास, ए हरे मोर ननद, ए हरे पापा, मौसी, मौसी सास, हरे मोर देवर एक झने, अउ मोर मौसी सास, उहू देवर ए कहात ओ दे। एती ए दे देवर हे मोर। अउ यहाँ अउ कोई नहीं हवय। ए हरे मोर रूम, देखो, ए मोर रूम हरे गांव के। यहाँ हे मोर अलमीरा, बैग वगैरह मन। अभी गांव गए रहे ना, अभी शादी मनाए बर, तो ए दे मैं गांव में आथों तो यहीं रहिथों मैं, हाँ, अपन रूम में। अउ रायपुर में हमन रहिथन। ये है मोर ड्रेसिंग, यहाँ कपड़ा लटके हुए है। ये दे, भांची जावत हवे घर, ये दे। चल अब्बा कर दे, अब्बा, जिया अब्बा कर दे। ए नानी ल देखो। बाय टा। बाय। ये। बाय। बाय जिया, बाय बाय। ओमन घर चले गे। देखो, हमन अतना झने हवन आज। ओ दे जात हवे, वहाँ देख पहुँच गे। ए हरे हमर घर के सामने हे। देखो। अगर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दो। आप मन हा अपन व्हाट्सएप के स्टेटस में भी लगा दो, इंस्टाग्राम के स्टोरी में जरूर आप मन हा लगाहू संगवारी हो, और अइसने मया दुलार सपोर्ट आप मन बनाए रखू। जय जोहार संगवारी हो।